नाज़रीन, शहीद बशीर खान कुरैशी सिंध जो अड्डो ऐं हलाली पुट हो, जंहिं धरती जी हिफ़ाज़त लाइ पंहिंजी जान जो बि नज़रानो पेश करे छॾियो। इन हवाले सां पेश आहे फैज़गंज मां अमर शर जी ही रिपोर्ट। दुनिया की तारीख़ अहिड़नि इनकलाबनि सां भरी पई आहे जिन बिना कंहिं लालच ऐं लोभ जे पंहिंजे ग़ुलाम क़ौमुनि जी आज़ादी आज़िपी ऐं ख़ुशहाली लाइ पंहिंजूं सोन जहिड़ियूं ज़िंदगियूं धरती ऐं धरतीवासियुनि मथां बलहार कंदे मिटी माउ जे कर्ज़ लहण वारो फ़र्ज़ पाबंदी सां इबादतुनि जा अदा कयो आहे। सिंध जी तारीख़ पिण अहिड़नि सूरमनि माजी मथेर मुल्कनि सां भरियल आहे जिन पंहिंजी जूए जे जान जा नज़राना बि बुरकंदे बुरकंदे ॾिना। सिंध जी तारीख़ में जिथे दूल्हा दरिया ख़ान जी बहादुरी जा किसा गूंजनि था, सिंध जेका घोट बिलावल जे घाणे में टड़काड़ कंदड़ सन जिस्म जी हॾड़ियुनि जी वारस आहे, हा सिंध जेका सूफ़ी शाइनात जे रूप में आलिम इंसान जो दर्स ॾींदी नज़र अचे थी, सिंध जेका औरशो जे हकलनि ऐं तलवारुनि जी चमक ते फ़ख्र करे थी, सिंध जेका सचल शाह सामी जे बग़ावत वारनि बेथनि खे अखियुनि ते रखे थी, इन सदोरी सिंध में पोइ वेझे माज़ीअ में उन सभिनी अमर किरदारनि जो हिकिड़ो तसलसल हुयो। रते दरे जी रती मिटीअ मां जनम वठंदड़ सिंध जो सुकरात बशीर खान कुरैशी बि आहे। बशीर खान कुरैशी जंहिंमें दूल्हा दरिया खान वारी हिस्मत बि हुई त शुजात बि, बशीर खान जंहिंमें झोंक ॾे सूफ़ी रंग बि संभाल हुयो त घोट बिलावल जा सिंध जे इश्क में घाण में पीटण जी पीड़ा बि हुई, त वरी होशू जा वर वर ॾेई वेहण वारी रीत बि हुई, त वरी लतीफ़ ॾे बेत आशिक़ ज़हर पियाक पियो ॾिसी विस्कन घणो मां मुतासिर थी ॿियो जो वटो पीअण जी तमना बि हुई। अॼु सिंध जो हिलाली अड़बंग सिंध जे वॾे जे विछड़ण जो ॾियारो आहे त सिंध मोह मुननि में हणी पंहिंजे सुलझणे साले पुट लाइ हंजू आड़े रही आहे। सिंध में लाड़काने शहर खे शहीदनि जो शहर चयो वञे त इन में को वधा न आहे। रते तेरे जे शहर जे मोटनपुर महले में 10 अगस्त 1959 ते हिकु अहिड़ो ॿारु जनम वरितो जंहिं लाइ कंहिं बि न ॼातो त अॻिते हली इहो ॿारु सिंध जे सींध में संदूर भरींदो। कंहिंखे इल्मु हुयो त चाचे ग़ुलाम मिर्ज़ा कुरैशी जे घर में जनम वठंदड़ इहो ॿारु न सिर्फ़ु पाण खां नंढनि पर पाण खां वॾनि जो बि वॾो थी वेंदो ऐं पंहिंजे न्याज़ निवड़त वारी ऐं इबादत सां पकल गिदरे जा वाटड़नि जा रूह वासींदो। हा, उन पैदा थियण ॿार खे हिन वक़्तु सिंध शहीद बशीर खान जे नाले सां पंहिंजे अखियुनि ऐं पिंबड़ियुनि में रखी वेठी आहे। बशीर खान कुरैशी पंहिंजी सियासी सफ़र जो आगाज़ उन वक़्तु कयो जॾहिं उन जी उमिरि जा नौजवान पंहिंजो समूरो वक़्तु यूनिवर्सिटी जी हसीन छोकिरियुनि पोयां रोमांस कंदे गुज़ारे छॾींदा हुया, पर बशीर खान पंहिंजी फ़ौज जवानी वारो रोमांस पंहिंजी मिटीअ सां मनसूब करे ऐं सिंध जी आज़ादी ख़ुशहाली वारा ख्वाब पंहिंजे वॾनि गाढ़ियुनि अखियुनि में पोखिया। उन जी ताबीर लाइ बिना कंहिं साही समूरी हयाती हकलींदो ऐं हणंदो रहियो। बशीर खान जे सियासत जी शुरूआत 1980 में कई। उन सियासत में का बि वज़ारत जी गुंजाइश न हुई। उन सियासत में कंहिं बि पिराड़ या परमिट वारो नुक़्तो शामिल न हुयो, पर इहा सनाई जी सियासत हुई जंहिंमें सिर्फ़ु सिंध हुई, सिंध जी आज़ादी ख़ुशहाली हुई, उन जे बदिले जेल हुया, थाणा हुया, घाणा हुया, पर बशीर खान उन वक़्तु इहो वचन करे चुको हुयो त जे जीवन तो में सिंध न आहे त पोइ मुंहिंजी तोखां दूरी आहे। बशीर खान 1980 में ज़रई यूनिवर्सिटी जे यूनिट जो सदर थियो ऐं सिंध जे संदसि जे इश्क ऐं तंज़ीम सां सचाई सिंध जे इश्क जे जुनून में वरतल आशिक़ खे ठीक 2 सालनि खां पोइ जिसाफ़ जो मरकज़ी नायब सदर चूंडियो वियो। साईं जेम्स जे 40 वक़्तु जॾहिं सबूरी सिंध सख़्ते में हुई ऐं सिंध जा ॾिंगा ॿार पाण खे छोरो छिनो सम्झण लॻा, तॾहिं उन वक़्तु अब्दुल वाहिद आरी सर ऐं बशीर खान कुरैशी जी गॾियल कोशिश सां जीअं सिंध क़ौमी महाज जस्कम जो बुनियादु विधो वियो, जंहिंमें आरी सर खे कन्वीनर ऐं बशीर खान कुरैशी खे जेल में हूंदे बि डिप्टी कन्वीनर चूंडियो वियो। अॻिते हली बशीर खान जस्कम जो जनरल सेक्रेटरी पिणु चूंडियो वियो। बशीर खान जस्कम जो चेयरमैन थियण खां पोइ सिंध जे क़ौम पर सियासत खे नवां रुख ॾिना। उन में को शक नाहे त बशीर खान जस्कम खे पंहिंजो रत सत ॾेई यूनिवर्सिटियुनि खां ऐं शहरनि खां कढी सिंध जे हर वाहण बस्ती में पहुचायो। बशीर खान जो पतंगनि जा मच में कुॾी पवण, मज़ाहिमत सियासत जो बुनियादु विझण ऐं पिड़ ते पुरज़ा थियण वारे किरदार खे समूरी सिंध जो वॾो करे छॾियो हुयो। बशीर खान जंहिं सिंध में कालाबाग डैम ख़िलाफ़ तारीख़ी धरना हणी वॾनि वॾनि लवाड़ी लीडरनि ऐं वकील दानशूरनि जी ॾंदे आङिरियूं ॾियारे छॾियूं, सखर, कमू शहीद, खैरपुर, बबरलो, मोरो, कराची, हैदराबाद, इहो सिंध जो कहिड़ो रोड न हुयो जंहिं ते बरंदड़ डांबर ते बशीर खान पंहिंजा पेर फलूसणा न कया हुजनि। असां कीअं था विसारे सघूं कालाबाग डैम जी अदावत ख़िलाफ़ लिखंदड़ खैरपुर वारो धारणो जंहिंमें बशीर खान रेल जो ट्रैक बंदि कयो हुयो। मां शायदि ख़ुशनसीब आहे सिंध जंहिंखे बशीर खान जहिड़ा सदोरा ऐं सिंध परस्त माण्हू मिलिया। बशीर खान जेको पंहिंजे कारकुन खे सदाईं माशूक चवंदो हुयो ऐं इहा ख़बर ई न पवंदी हुई त बशीर खान सां शायदि उन जा कारकुन इश्क कनि था या बशीर खान उन्हनि सां इश्क करे थो। जॾहिं आशिक़ माशूक जो पतो न पए अहिड़े मोहबत ऐं प्यार खे जेको आहे सो बशीर खान कुरैशी वारी मोहबत सरबो आहे। सिंध जी दिलि कराची में सिंध जे लखे सरफरोशन खे भला बशीर खान खां सवाइ ॿियो केरु गॾु करण जो सोचे सघे पियो। कराची में लखे माण्हू गॾु करे सिंध जो केस पूरी दुनिया ॾों पहुचाइण बशीर खान जो वॾो ॾोह हुयो। तॾहिं त ठीक 2 हफ़्तनि खां पोइ के ज़हर प्यारे प्यालो करायो वियो। वाका कंदी वो सदियूं तो लाइ सिंधुड़ी। बशीर खान सिंध इश्क में जिथे यारनि दोस्तनि जूं बेवफ़ायूं बर्दाश्त कयूं, सिंध जी मोहबत पाण मथां लॻंदड़ हर इल्ज़ाम अखियुनि ते रखी चुमियो, पर हिन सिंध जे हिलाली पुट ज़बान ते कॾहिं बि का शिकायत न कई। बशीर खान पहिरियों भेरो 1999 में टंडे जाम मां गिरफ़्तार थियो। जॾहिं ठोड़ी फाटक ते सिंध जे शागिर्द मथां गोलियूं हलाए खेनि बेदर्दी सां शहीद कयो वियो, तॾहिं बशीर खान जे अंदर में बग़ावत वारी बाहि अञा बि वधीक बड़ी बबड़ थी वई हुई।
जंहिं करे फोर्सेस बशीर खान खे ॿीहर 15 जनवरी 1985 में गिरफ़्तार कयो, जिते खेसि फ़ौजी अदालत में केस पिणु हलायो वियो ऐं शहीद बशीर खान खे 1 साल कैद ऐं 10 फटकनि जी सज़ा ॾेई बशीर खान खे 86 में आज़ादु कयो वियो ऐं जॾहिं सिंध में लिसानी फसाद शुरू थिया त ॿीहर खेसि गिरफ़्तार कयो वियो, 2 सालनि ताईं कैद रखियो वियो। बशीर खान खे आख़िरी भेरो उन गिरफ़्तार कयो जॾहिं हू ठठे में बोर्ड मुतासिर ॾांहुं वार लाइ वञी रहियो हुयो। न सिर्फ़ गुम कयो वियो ऐं उन जे गुलशन हदीद वारे घर में चादर चौधरी जो तक़दुस पिणु पेमाल कयो वियो ऐं उन समूरी सिंध जे सख़्त रद्दमल खां पोइ बशीर खान कुरैशी खे लाठी जेल में लेसन वारे हथियारनि जे कूड़े केस में ज़ाहिर कयो वियो, जिथे सिंध जे 300 खां मथे वकील हिन सिंध जे अड़बन पुट जे लाइ केस विहण जो ऐलान कयो हुयो। या 7 अप्रैल जी राति हुई जॾहिं फ़ोन जूं घंटियूं लगातार वॼी रहियूं हुयूं ऐं सदाई सैयद जा वॾिंगा ॿार जेकी धाबा ॾी दुकान बंदि कराईंदा हुआ से सिर्फ़ु पंहिंजी कमीज़ जे बाहुनि सां पंहिंजा ॻोढ़ा उगी रहिया हुआ ऐं दुकानदार ॾिंगनि ॿारनि जो इंतज़ारु करे करे आख़िर पंहिंजे दुकाननि जा शटर पाणी हेठि करे छॾिया हुआ, छाकाणि त हुन ॾिहाड़े ॾिंगा ॿार त सकरनि ॾेई रते दिरे जे विच में ई रुली ऐं रोई रहिया हुआ। कंहिंखे एतबार न थियो त सिंध सिंध करे धड़कंदड़ दिलि धड़े मस्ती में बीहजी वई आहे। जीअं जीअं वॾे जे विछण वारी ख़बर पक में तब्दील थींदी वई तीअं तीअं सबूरी सिंध में वॾे जो तॾो विछाइजी चुको हुयो। 7 अप्रैल रुगो से जा ॾिंगा ॿार पंहिंजे वॾे लाइ पार्क न रुना हुया, पर हुन ॾिहाड़े कंहिं न कंहिं कारा उठा कया, कंहिं न पंहिंजूं चूड़ियूं भॼियूं हुयूं, जंहिं जंहिं ॿुधो असांजो वॾो ज़हर जो प्यालो पी असांखां मुरकंदे मुरकंदे मोकिलायो वियो आहे ऐं पोइ रते दरे में ताबूत में सिंध जी तारीख़, सिंध जे इनकलाब, सिंध जे बहादुरी खे बंदि करे लिहाद में लाथो वियो ऐं क़बर मथां हुन मलंग रड़ करे चयो, जंहिं मलंग जा बशीर खान कोलाबे वारा हथ चुमाया हुआ त उहो वॾा विछोड़ो करे वएं, न हक़ तूं निसोरो करे वएं, न रुगो ॾिंगनि ॿारनि खे पर समूरी सिंध खे छोरो करे वएं।